नमस्कार टोडे टकी आफ्नो सम्पूर्ण गोटीको स्वागत छ हामी सो बातचित गरम शिक्षा पर अखन सामुदायिक विद्यालय के विद्यार्थी सक्ति जान प्रकार अखन मनोबल एक प्रकार प्रकारस टुटल चाहिँ आ कत नै कतौँ जाक यी सब गीत मनमा एउटा बेस पुगल छ कि समुदायिक विद्यालयमा वास्तव नै पठन पाठन नै भएकै कारण सब आई विद्यार्थी के, आ, नौ जेने एसी के से एसी विद्यार्थी आइ विद्यारे नगत एसेके उत्तीर्ण विद्यारे नै कहल जाय त अब रिजल्ट निकलस आदमी मनमा आप भय एकता चलि अलैँ फेरि समुदयिक विद्यालय सब शा, शा दूर हो जे जे, से में से जे विद्यार्थी सबै रहल छन् आप बुझाइए जे सब हागी नहि हेते कि तेहन एकटा बहुत बड़का एकटा प्रश्न मनमे आदमी सबके चलि एलै आ एहि बेरके एस एस के रिजल्ट जे छै एक साल विद्यार्थी सब मेहनत करै एक साल विद्यार्थी सब प्रश्न पाशन कऽ कऽ आइ प्रकार यदि आतङ्क रियर्स नै एक् त मनोबल टुट जा पढ विद्यार फर्क नै पढ्छ विद्यार चाहे चिठी अिकस शिक्षाले हासिल गरे ता विषयमा आइसकित रामसी यादवजी असधी सा आधारभूत विद्यालयको प्राध्यापक छ शिक्षक सन् भन्स अध्यक्ष आई वही विषय रह अतिथिको रूपमा आमन्त्रित के छन् कपालगत गरेर जी अखण्ड त बातचित इएसी के रिजल्ट निकाल्दै सामुदायिक विद्यालय कतौँ नै कतौँ जाक होइन बदनाम के अथि भएछ कङ्ग्रेस आई प्रकार एबेरक एसएलसी के एस रिजल्ट निकाल् प्रकार के अनुभवै आउ रिजल्ट के देखि सबस सम्पूर्ण सम्पूर्ण श्रोतागणमित शिक्षक सङ्घ जसति धन्सहको तरफर असल पिसा आधार विद्यालयको बुझाप ग्यास यप्स हामी कहाँ अखनकति अत्काल एसी परीक्षाको रिजल्ट चलै त बहुत कम रिजल्ट देख बहुत एहन स्कूल सामुदायिक निजी से बातरे अखन अपने सब बेस सामुदायिक तो फोकस कर रही बहुत निजी स्कूल व स्कूल के रिजल्ट खराब भी वो, वो आखन मीडिया में नहीं आ रहा ए सी के बारे में अपने कहा अभिभावक के संदर्भ में जखन ए सी ऊपर जब अखन के रिजल्ट तेरह अभिभाक से

अखन के, तो तो के।, पा, के शिक्षा के वस्था जे आधारभूत तौर से ला माध्यमिक तौर तक शिक्षा स्थानीय तौर में अखन अपने हर एक अखन जो आसार मसान से अगर बहुत रास कारण सब स्कूल में आगे समय पर पाठ्य पुस्तक उपलब्ध नहीं अपने के शिक्षक के सेवा सुविधा है समय प उपलब्ध नैछ अब ए माध्यमिक विद्यालयस त्यो अब फर्नीचरको अभाव है शिक्षकको अभाव है मतलब बहुत कमी कमजोरी तादुवारे अब एसी रिजल्ट दोस्रो परीक्षा प्रणाली हाम्रा परीक्षा प्रणालिपर पति परीक्षा प्रणाली सिक्नेछ सरकार अब उदार कच नीति लागु गरो विद्यार अनुतीर्ण हुस ल सात क्लास तक लिबरल प्रमोसनको प्रक्रिया छु विद्यार्थीको अब फेल न अवस्था आठ बजे जी स्थल बोर्ड हुन्छ उ बोर्ड अब नगर स्तर अब सेन्टर जानकारी हात त उद्यार सात तक एकु जगह नै रुकल ओकर कोनो क्वालिटी के जाँच नहीं बचे वो आठ में गल आठ में आके बोर्ड पास करके तीन विषय तक आके एन जी ला रहे तो विद्यार्थी के फिर मुख मौका दास के अखन थे सब जब अखन उठा जे एस सी के रिजल्ट सब के विद्यार्थी बमी अपने सब शिक्षा मंत्री के अभिव्यक्ति सुनने अब निर्णय मंत्री स्तरीय निर्णय से अपने के जानकारी है जी लाइ विद्यार्थी के मौका दी जाए फिर से मंत्री स्तरीय कैबिनेट के निर्देशक जत एन जी ला जत फ विद्यार्थी रह विद्यार्थी के फिर पास कर के मौका दिल्क दे दे दे। तो सिस्टम जो है ना परीक्षा प्रणाली शिक्षा नीति तक सुधार नहीं होते तो मात्रे सामुदायिक विद्यालय के रिजल्ट खराब होने से तो हर कि अखनों धनुषा जिला धुस सि जा ज शिक्षक संघ अध्यक्ष अखनौ धनुषा जासभरि उमि धनुषा जी सीको नतिजा उत्तर कहिले तत्पन सङ्ख्या नजिक बुझाइ मिनिमम अधिकांश जनकपुरको पालिका बात गरेट मोटामोटी अहिले बिस टा माध्यमिक विद्यालय सबै पचास प्रतिशत सोर कतैको त सत्तर साठी तादुवारे जनकपुर नगरपालिक सामुदायिक विद्यालयको एसीको नतिजा निक है नै होइ त एक दुटा स्कुलमा जाऊ सही डाटा ओकर ताक्य बारे सबै समुदायिक विद्यालय प्रति एसी रिजल्ट नै भए खा प्रत्येक विद्यार समुदिक स्कुल सफ एसी छ कुल संख्या बुझल ल पालिका स्तरस एससी बढिया रिजल्ट हरेक स्कुलको मोटामोटी पचास पचपन साठ सत्तर पर्सेन्ट विद्यार्थी यहाँको एक उत्तीर्ण के अनु है त अधिकार दूटा में तीन जी में एनजी जी उनका से कारण क्या उनका हाँ कारण सबसे बड़का कारण जो सामुदायिक विद्यालय में जब अध्ययन विद्यार्थी अपने के अभिभावक से दोषी है में अपने के व्यवस्थापन करा दोषी रेख और स्थानीय दोषी है व्यवस्था व्यवस्थापकीय कमजोरी सम्पूर्ण सबस पहिले साुदायिक विद्यालयका अभिभावक है नर्जियनको अभिभावक छ उसले बालबच्चनै किन देन उहाँको हुमर्क खे कि उहाँको घरमा पठन पाठन पढिरह पढिरहे उ विद्यार्थी दैनिक विद्यालयमा जाने जात अहि सम्पूर्ण बाचार देत अगर नगरपालिक बात के ने। निरीक्षण करते बीच बीच में अपने के एस एल सी जना अखन एस सी में कम रिजल्ट बन सम्पूर्ण माध्यमिक विद्यालय सबके शिक्षक के प्रधानाध्यापक के रखे एक कारण करण सामुदायिक विद्यालय के अपने के एस सी के रिजल्ट कमजोर कमजोर भले बढ़िया करके लिए कि बात सब कत अप्रिया सेना अठम

हम जनकपुर उपमहानगर ग्राम कह mm -hmm. यदि सरकार वाला जे वही वार्ड के वार्ड स्थल के जनप्रतिनिधि वार्ड नगर के जनप्रतिनिधि तो के अमे चार सामुदायिक विद्यालय प्रति तो बावन समुदाय सामुदायिक विद्यालय प्राइमरी निमान और माध्यमिक हैं सात आठ टा विद्यालय में मात्र विद्यालय व्यवस्थापन बनाए गति अपने के बयालीसटा कुन कारण व्यवस्था अहिले जा अभिभावक बच्चा पढेछा चासो भन प्रतिनिधि जनताको भोट जितत उ चाहे स्कुलको विद्यालय व्यवस्था जस्त बच्चा विद्यालयमा नै पढस सरोकार बुझे नै ओहन लोकी चास आज दबदब छ अभिभावक विद्यालय व्यवस्थापन समिति के में सहभाग हो विचारो करे तो अगर नहीं सीख रहा तै दु जनप्रतिनिधि के चास के बात कर कहना नहीं बुझाइ हमारे वार्ड में तो कुछ हम जै विद्यालय में सत्तीस आधार विद्यालय में काम करे तो हमारे विद्यालय में हम जय अठावन साल से जन्म प्रधान आधार बहुत अः सौ दिन विद्यालय व्यवस्था अब निर्वाह कि शिक्षक अध्यक्ष नातेसी व्यवस्थापन समिति कि बनाउँछु स्कुल उहाँ अ शिक्षा निभावी विद्यालय व्यवस्थापन समिति छनौट प्रक्रिया छ व्यवस्थापन समिति बने छनौट प्रक्रिया सधिकांश जगत लोक छनौटमा नै आएको आज निर्वाचन प्रक्रियामा दग जखनै निर्वाचन प्रक्रियामा गे निर्वाचन के आगे त अभिभावक अभिभावक बिच द्वन्द्वे द्वन्द चुनाव भेट चुनावको बा दुई पक्ष जित दुनु पक्षमा आएको पक्ष वक्ष विद्यालयमा भए ओय व्यवस्थापन समिति नै बनै परल फेरि विद्यालय द्वन्दमा दुवारे त अहिठ अधिकांश धनुषा जागपुरमा तिह धनुषो जिल्ला अन्तर्गतमा हाम्रो बजाए पाँच प्रतिशत विद्यालय व्यवस्था उहाँ कानुन अभिभावक खे ज बालबच्चा विद्यालयमा पढेछ हुन्छ विषय नै गैर अभिभावक आ आगे

चौहत्तर में फिर दो साल फिर एम्बरों कहो का नहीं लेकिन अनुगमन करी से तो अनुगमन के अर्थ यह नहीं अनुगमन कहकर का विद्यालय में से आग गया अनुगमन के अर्थ हो विद्यालय में जो कमी कमजोरी है विद्यालय में जो त्रुटि है विद्यालय में कोई ढंग के भौतिक केमजोरी फर्नीचर के कमी है वह विद्यालय में शिक्षक के पठनलन पाठनमा कमजरी कोनो कमजोरी हो तुरन्त अनुगमन कगरपालिकास एक नीति निर्देशन देवक वा सरसल्लाह दबेक यस्तो नै अनुगमन निरीक्षण है उहाँ कि उ विद्यालयको कमी कमजोरी जानकारी उ विद्यालयको कि कि चाहिँ नि जानकारी त अनुगमन निरीक्षण एक प्राध्यापक सोच हित एक उही हिसाबस जना आफ्नो जनकपुर खास कनकपुरेमा नै विभिन्न धम्सी बात गरम सामुदायिक विद्यालयमा सामुदायिक स्कुलको कमी कमजोरी छ कि ठिक छ कोकुल छ एन एन स्कुलस जाज कि अब बजेटे अथवा अवश्य अहि अनुसार सबै रिजल्ट देख्छ ल्या बहुत एन स्कुल छ जुलमा त टीचर राखि गेसी सब्जेक्ट आ नै त बच्चा प्रकारस भाव दुई कि नै व्यतीत छ कमजोरी कमी कमजोरी कमी कमजोरी न टीचर बात नै स्थानीय तहमा विद्यालय जही तहको टीचर जा बहुत जग्गापर अपने के कमी कमजोरी वो आगे सरकार के निर्देशन से तो जित विद्यालय टीचर तो छप्पन साल के बाद नेपाल सरकार से दरबंदी थाई दरबंदी नहीं उसके बाद आगे राहत थप मिले ते के बाद अनुदान अखन अखने सुनी देवे जो अनुदान रकम जाए एक मुस्ट पहलिका स्तर से आते बहुत भी ठान जनकपुर में गप जहां एक जलिए एक स्कूल एक कब्जे स्कूल्स एक पट्टी मतलब बहुत विद्यालय है तो माध्यमिक तह के विषयगत टीचर नहीं है प्राइमरी टीचर व आधाभूत के निम्न माध्यमिक शिक्षक जो

विश्राम बात स्टकमा अखनो के व्यवस्था स्कुलसम्म देखि कतेक स्कुलमा बच्चास नै देखा कुनै देवो अब देबो त जाय प्रकार ओ खाने खानेमा मतलब मोरिए खुअबैछ मोरे लेकिन

प्रत्येक विद्यारीप रुपयाँ दि खा हम जनकपुर बारेमा एक निर्णय छ यीज खुवाब पर्त चुरा चना खिया पर्तै खिर खि पर्तै खिचडी खुवाव पर्तै सेवैको खि खुवाव पर्तै मतलब अहिम किटाण्ड जनकपुर उपमहानगर

समिति बत्त विद्यालयको व्यवस्थापन समिति अध्यक्ष अध्यक्ष विद्यारामा आमा समूह माया तह त्रुटि हुन्छ जा माए बिस्कुट छ जल वा बासी वा कम कम खाजा वाजेस् सवाल अब तिति सरोकारको बारे हाम त अधिकार देखनी है हमें में जब विद्यालय में गल हरों के जानकारी हत नहीं है कि कोई जगह आगे बिस्कुट मारि दस रुपया वाला चौथों दूसरा नीति निट्टी आनिक दबाई दल तो हम सब प्रधानाध्यापक के बैठक में से हमारा बैठक हो तो हम सब बैठक में से तो सफल कर सकवा विद्यार्थी के गुणस्तरहीन खादा नहीं भेटे प्रधानाध्यापक से शिक्षक संघ के देव जो हैसे हो आईम जो अधिकांश सब है हमारे जनकपुर में गुणस्तरीयुक्त खाना दादा के सवाल में एक अपने मार्फत हम कि अनुरोध कर सबसे बेस के रकम हिना बिना बन जन बेसी दिए अपनी बहुत जगह आदमी से निवेदन पड़ आ सब से बेस के नगर पालिका से निकासा

फोन करकारी प्रमुख कलकत् करकारी आगे आगेऊ बढा दिाले लेखा गलक कागज नेम मित तब नेम कून मिला तिकासँग तन ढङ्गस अखन तरिपाटी चाहिँ खाजा सलाहोमा सबै कठिनाइसम्म अनुरोध अहि प्रकार अह भ्रष्टाचारी छै

बात त घटो बात नै ठिक छ खाधा पन्ध्र रुपियाँ दिल जा के बनाएर जाँदा बनाबी बजट व्यवस्थापन विद्यार्थी एक विद्यारा बनाबा के बनेत व्यक्ति फर्स्ट डे दि मतलब दुई सय मात्र स्कुलमा मोटा साढे तिन सौ विद्यार खा साढे तिन सौ विद्यार खा बना एक आदमी त चार तो आगे कत से बनवा ज्यादादारी है दैनिक वालेदारी कस दा से गैस खर्चा कत से होकर मान चीज सब खर्चा होते कत से आए वही चीज़स व्यवस्थापन नहीं के कारण अब गैस के बिल पेश है अगर पीएम के आगे ज्यादादारी है दैनिक तर पेश हो बात सबसे अगर कने कतौ ना कत सामुदयिक विद्यालयमा निजी विद्यालयमा विद्यालयमा उहाँ टीचर अगर सामुदायिक विद्यालयमा पढबेछन् आत्मा उहाँ टीचर जी विद्यालयमा पढाउँदैन त उ पढेवा तरिक फरक रहेछ चमगुना स्वादमीको दृष्टिकोण देखा भ चुकल छ क्या त उन्डर निजीमा त क्लास फुल टाइम दुई विद्यार ध्यान दिन अब समुदायिक स्कुलमा जाइन त अगर गर्मी रहेछ त पङ्खा लगेर जा ठाड आ जाइस आतवा कतै खैनी चुब खाए लगन आतवा उनी छ जाडमै कुर्सी कि ई सत्य छ कि नै जिक्षक दुई विद्यालयमा अब भकै उस व्यवहार लिनु विद्यालयमा छ अथवा अधिकार जे स्कुल सब देखिए जनकपुर के बहुत कम टीचर हाँ दूटा विद्यालय कारण जे जीठमाम के अपने के जनकपुर महानगर बैल गया में अठाम मौका भेट सकसल के बाद के विद्यालय में आ निजी विद्यालय में कनिक फर्क किला से अपने गिरफ्तार पढ़ाई एक शिक्षक कतु जाए एक तरीका से एक तरीका से पढ़ वह टीचिंग मेथड रहे उहा तरिका रहेछ विद्यार्थी के क्वालिटीमा फरक छ निजी विद्यालयमा सम्पन्न परिवारको सब बाल बच्चा घरमा रेखय पद्यालय जा दैनिक विद्यालय जाइ हरेक रेखरेख गरुदयिक विद्यालयको विद्यार्थी दैनिक स्कुल लिएछ घर रेख देखि समय मत बना पछि त

तब नयाँ व्यक्तिगत हाम्रो विद्यालयमा प्रत्येक क्लसइड रख् अभिभावक एक साइड र टीचर हेडमास्टर उद्यार महिनामा कते दिन आइलाई नै अब होमवर्क कला अन्त गरे दुई महिना तिन महिना फोनको माध्यम जी सत्तर पर्सेन्ट सत्तम उपस्थिति अब फोनको माध्यमसम्म विद्यारा पत्राचारको माध्यम सबस बजे अन्तक्रिया गरेपछि बहुत विद्यालय देखा दोगै दुई तिनवटा नमुना विद्यालयसम्म बसैया ज्ञानभू हो सङ्कट मोचन होइ वा धनसा जात गीतापी सब छ अब अखन अ जान एक नयाँ विद्यालयसम्म माध्यमिक भए

पारिवारिक बात से सब हो तो अखन के शिक्षा नीति है जिन दिन के दोसर देश के शिक्षा नीति सब आई में लाभ ते दुरे अठम जल्दी से परिवर्तन नहीं जाले तक शिक्षा नीति परिवर्तन नहीं होते ताले तक अठम के विद्यालय के पठन पाठन ठीक नहीं होते कारण जो अपने देखते हो ठाम आगे क्या टाइम जापान के बात करूँ डेनमार्क के बात करूँ वही एक रंग के विद्यालय है दो रंग के विद्यालय में मतलब एक रंग के विद्यालय में गरीबों के बच्चा पढ़ते हाँ धनिकों के बच्चा पढ़ते वह सम्पन्नों के बच्चा पढ़ते कमजोरों के बच्चा पढ़ते एक रंग के स्वास्थ्य सेवा हॉस्पिटल अठम के दो रंग के शिक्षा है दो रंग के स्वास्थ्य है ते दुर जखने दो रंग के अपने रखबे तो लोग आगे आज च्वाइस के मौका जे हम कतल जा

अपने के जना केसैया के बात कर बात कर रहे थे अपने से अखन अपने के राम के नंबर वार्ड में बनल है हमारे विद्यालय से उस आत बच सात सात बेर अपने के नमूना व्रत तो <laughs> तो के हमें एहन बहुत विद्यालय के पठन पाठन पठनाथ अपने के सुधार भ रहा है अखल के समय में बहुत सामुदायिक विद्यालय दोसर व कारण से वही विद्यालय सबके सुधार हो होतेम से पढ़ाई

वो पे बहुत विद्यालय से जगह फर्नीचर लेकिन शौचालय नहीं बस्ती के व्यवस्था ने से अखंड के समय में नेट के व्यवस्थापन नहीं नेट के पैसा दक्षण अखनो अखो रिजर्व लेकिन पंखा ले तो मान लीजिए कत् जगह ध्यान ले कब जगह धोखा नहीं है और सम्पूर्ण सौ सरोकार में जना स्थानीय सरकार हो वार्क प्रतिनिधि हो वह उठम के अभिभावक हो विद्यालय व्यवस्थापन समिति हो सम्पूर्ण गोते जादक है नहीं मदे तो वही विद्यार्थी सबके सुधार नहीं हेतु हम अपने के मार्फत जे संपूर्ण सरोकार वाला अगर वही सामुदायिक विद्यालय प्रति सचेत सब भगटे के वही लगानी भिभावक रहते रहतेम के अभिभावक के लग जनप्रतिनिधि -कम है जनप्रतिनिधि भएर लगानी भए विद्यालयमा कमजोरी है त्यही बात पोटेट सुधार सामुदायिक विद्यालय तुरन्त है तिनूक भूमिका अथै जरुरी स्थानीय सरकार भएन स्थानीय वासी भाइमा प्राध्यापकसँग गोटा अगर अरू निष्कर्ष निकाले तिटा निष्कर्ष निकै सफे

विद्यालय कार्यमा सब बहुत सुधार भौतिक रूपस शैक्षिक विद्यार्थी विद्यारि विद्यालयको विद्यारि जुल तिन चार आठ क्ला आफ्नो कन्या स्कुल सरस्वती सर तिनवटा विद्यालयमा अधिकांश विद्यार्थी सब अटाम से अथ्यन कर विद्यार्थी सब जा रहा है आईमाम के व्यक्तिगत हम अत मेहनत करे अठम के अभिभावक अ विद्यालय प्रति खुश रह संतुष्ट रह पढ़ाई लिखाई निकाल से अठाम के व्यवस्थापन निक भेजे में हरदम हम प्रयास में रहें शैक्षिक संस्था में लगला के लगलान बावजूदो फिर अपने टाइम दे देश लेकिन हम पहले प्राथमिकता स्कूल में पेलिए पैसा सं परसा से चारण कर बनैल अठान पहले ते दिन यद्यालय पुरान से आकर इतिहास से अपने नील सेरिया है सर्फी इंग्लिश स्कूल कह स्टार शुरू रहे वहीठाम से ही अठाम एक टाइम विद्यालय के जागा दाता राम रतन दास एक दा, मंदिर से सर्पी स्कूल नजदीक में दाता जगह जगह वोटाम भवन निर्माण जो है और आगे भवन निर्माण के दाता असर्पित शाह के उ निकास के वासी रहते उनके नाम से जगह दाता दा में राम रतन दास और सर्पी शाह के नाम से बिजल संचालन में जनाचित किन्नुमा खाना खवाई त पुरै अब मधेसै प्रदेशकै शिक्षा खण्ड चाहिँ पुरै तरिका छ जस्तै खसेक छु भ चाहिँ धनुषा मै आदमी सब विद्यार्थी सब उत्तीर्ण अरे सिङ्गै सिङ्गो जस्तै विभिन्न ठाउँमा जना बाह्र वर्षसम्मै सा विद्यार्थीसँग साफे सा उतिर्नुभएको छु अहिले I mean, uh, सम्पन्न गोटेकी ध्यान देवा चाहिँ अहिले सबसे सब प्रथमे अझै स्थानीय सरकारको भूमिका खेल देवक चाहिँ स्कुलको सबसे प्रथमे पठन पाठनका सबै के आवश्यकता छ स्कुलको के जरुरी चाहिँ उनको चाहिँ अथै प्रकारले चाहिँ सबके से ध्यान सब चाहे अखन विद्यार्थी सब विशेष से पढाइपर ध्यान नै द अन्य अन्य चिजमा विद्यार्थीसम्म ध्यान चाहिँ चुबल चाहिँ अहिदरे घरमा प्यारेन्ट्स गार्जियन के भुवा केयर गर् प्रकार स्कुलमा प्राध्यापक लगायत शिक्षक जुडल शिक्षकस ध्यान देवक चाहिँ आमुदायिक विद्यालयस आदमीस पढि लिखक बहुत ऊपर त आदमीस बहुत बढ्का पोस्ट सबै सिडिओ इन्जिनयर बहुत चिज आदमीस भएपछि आइके डेट निजी विद्यालयसम्ब कत न कतै जाक भएर आमुदायिक विद्यालय जति फेसलिटीको बावजुद भाइ खसकिरह शिक्षा पक्कै भ्रष्टाचारी अरू कल एक सोर्मिक अनि भ्रष्टाचार भएर अहिदारे सरकार बना ध्यान आकर्षण अहिले व्यवस्था आगाम साल नै भयो विद्यार्थी सबै पठन पाठन प्रति चासो देव चाहिँ सरकारवाला के ध्यान आकर्षण होइन आजक हाम्रा के रूपमा आवश्यक कारण स्नेह यादवजी हामी धन्यवाद देव चाहन्छ टेस्ट केजुर्िक ए पानी पिरहेको अब म्याथ परीक्षा स्कुलसम्म चलिरहे त हाम्रा समय मिलाएर अहिले हुन्यवाद दु कार्यक्रम